कितने आदमी थे। एक ठन फोटो दिखाओ नहीं संगवारी हो, जबरदस्त। पूरा आंटी लगा। संगवारी हो, दुनिया मेहनत करथे त पहिनाथे। संगवारी हो, यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या हमर घर से होके हमरे घर तक रही। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नया व्लॉग में आप मन के स्वागत है। नया तरीका से स्वागत करे हन, तेकर बर कैसे लगिस तेला बताओ, ठीक है। तो आज संगवारी हो, हमर घर बने हे मोठिया रोटी अउ अंगाकर रोटी, डौका रोटी कथे तेला जी, डौका। तो अभी संगवारी हो, हमन रोटी खात हन, ओकर बाद कुछ देर बाद या पेट भरे रही तो फिर 1-2 बजे ही खाथन हमन खाना ला। ऐसे तो जल्दी खान नहीं। मोठिया रोटी ना जो जरहापन रथे ना संगवारी, वो बने लगथे एक नंबर। वैसने मोटा रोटी भी चुरे रथे ना, मस्त कुर्रुम कुर्रुम जो लगथे ना, ते मजा आ जाथे। तो ये दे चुरे संगवारी हो, हमर मोठिया रोटी, यहाँ दे रोटी मन पड़े हे सबके थारी थारी में। जराए नहीं है इसको, कहीं नहीं आएगा तो लो, हैं? कैसे हो? कुछ आता है कि नहीं आता है तुमको? कुछ आता है कि नहीं? बाद में ध्यान नहीं है, तभी सरक जाए। चलो, खाए पिए के बाद मिलथन। अरे हो, रोटी खा रहे हैं हमन हा, रोटी खाए के बाद फिर उठे हो। अभी परी लाए जाना है, परी के स्कूल के टाइम हो गए, मतलब छुट्टी के टाइम हो गए, तो ओला लाए बर जाहूँ। और फिलहाल ना मोटा रोटी खाए नहीं, मतलब अतिक बड़ तो रिहिसे होही, एकर ले थोड़ा बड़े बड़े रिहिस होही। मोठे रोटी खा नहीं, ओकर बाद हमर मन के पेट तो टनटना गे। माँ पता नहीं कैसे खा रहे थे, हैं? विलत कहा था। त अब कैसे पेट के फूटत ले खा डरबे? हैं? पेट के फूटत ले खा डरबे? अरे त ते खुद इसने कथस, हैं? त हम भात खाथन त हमर मन में आथे। तब हो वो कच्चा कन भात है, रोटी खाए रहे घलो। ए, चुप तो टूरा। ये यदि ले कन कमे तहन चीर ले कर। चलो, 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 चलथन संगवारी हो, टाइम हो गया है, 11:30 ले ज़्यादा हो गया, 11:40 हो गया है, तो अभी चलथन परी लाए बर। वही तरफ से बगरम भी लेके आने हैं मोला चाचा यहाँ ले। अरे हो जावत रहे हो तो इसने में ना भाभी आगे, मतलब भाभी लेके आवत रहिसे परी बइला, परी ले, परी ले। तो ओकरे सेती ये नहीं, इसमें खौवा लात रहथे। दे ना वो। ए वाले मोला देबे ही परी। दे ना। हाँ, तो एला मैं खाऊँ। दे, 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 दे। कहाँ जात हस? ओए, कहाँ जात हस? तो संगवारी हो, अभी हमन शूट करत रहेन रील, रील शूट करत रहेन संगवारी हो। और ना, एक ठो चीज बतात हैं, कम से कम 10 घांव, पाँच-छः घांव ना, 10 घांव नहीं हो, ज़्यादा हो जी, पाँच-छः घांव ना कम से कम माँ ल गाना याद कराए लगथे। वो मैं अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। ऐसे ऐसे बस गए हैं, ठीक है। और लेकिन ना, करथे भाई, बढ़िया करथे। मैं नहीं कहाथंव, तुमन खिसा डरहू मोला नहीं कहूँ तो अच्छा करथे, लेकिन ना, एक आध बार गलत हो जी नहीं, तहन अपने छकई नहीं, एक बार वो बनाए, बने नहीं लगत, और दिखाई से कथे, एकदम जानो मानो प्रोफेशनल हरे तइसे टाइप के। अरे, मोरा बुराई करथस। बुराई का, बने चीज ल बतात हूँ, बने सीखबे इसे की के। धीरे धीरे सिखात हूँ, ट्रेनिंग देत हूँ लइका ल। अभी ट्रेनिंग। दादा ये तनी सिखाई। दादा? दादा, वंस मोर। तो संगवारी अभी से बोल सिखात रहे हूँ। और रील ला देखना रही ना, तो इंस्टाग्राम में जाके देखो, कैसे लगे तो कमेंट करके बताओ, अपलोड कर दूँ काली बार। काली का आज हो जाही अपलोड, आप मन देख लो, ठीक है। अब पसीना आगे बेचारी मेहनत करिस तो देखो ना हाथ। ए दे। मेहनत करथे दुनिया पसीनाथे। पहिनाथे। पसीनाथे। मेहनत करथे दुनिया पहिनाथे। तीन छत के तो मैं का के हो? अब कहत कहत में उसने हो जाथे तो का करहूँ? संगवारी हो, दुनिया मेहनत करथे त पहिनाथे। पसीनाथे के संगवारी हो? ए उसने बोल देथे ज्यादा। मैं का के हूँ? ते केहेस तीच लगे हूँ मैं। मोर सन ज्यादा इतरात रथे ना, ज्यादा बोल देथे। जी, जी थे। अभी खुदे अच्छा, अभी अटकिस ना, मैं कहीं नहीं के हूँ। बोल देनी चाहिए, ठीक है। कथस। तब फिर सर्दी धर लेकर। ठीक है, तो ले ते चश्मा पहन तो कैसे दिखता? डोकरी का ये सब। ले, देख ना, देख ना। देखथन संगवारी हो कैसे दिखथे वहाँ, ले पहन। पूरा आंटी लगा। पूरा आंटी लगत हे। आंटी तो आंटी नहीं लगहूँ रे। हाँ, वो सही ना, तो कतिक साल चल गे कि वो दिन बोले रहेन वो? तोला 46। 46, 46 के हो गे संगवारी हो, देखो। आज भी जवान हे, लेकिन मोर दाई हे। ए काय कथे? ए काय कथे? काली जार की नहीं, काय कथे? 46 साल के हो गे रे। मोला त अभी भी लइका छुंदी से लागथे कथे। बने का तो। अपन आप में नहीं फील हो ना? लगे ना। काबर, हाँ। काबर कि महूँ अतिक बड़े हो गे, हमन वो लगबे नहीं करे, मैं 25-26 साल चलत हे कि। का था? हमने मत नहीं लगे, अधियारा असन हो गे कहिके। अधियारा मतलब? आधा उमर हो गे। है ना? 2-4 साल अउ तहन 50 लग जाही। है ना? है नी? के? मस्त दिखत हस ओ। टिंग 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 टिंग। हंसी तो दे। हंसाबे त हंसू नहीं रे। चलो ठीक हे संगवारी, लइका बेचारे ल भी चश्मा मांगथे, तो देव। ले, ले रे बेटा, ले। मोर चश्मा रे, समझे? मोर बेटा हे, तिहन मोर चमकात रखे। इतना तो पूछना ही पड़ता है कि लड़के का खानदान क्या है। ए ना संगवारी हो, पता हे, टीवी देखत रही हैं, टीवी देखही जरूर, लेकिन ना ऐसे ऐसे ऊँघात रहिथे। थक जा रहिथे का बेचारी, तो ऊँघात रहिथे ना माँ। हैं? हाँ। एला ना जल्दी सो जा, कभी नहीं सोए। अउ ऐसे बैठे रही, एड़ा हम टीवी देखत रही। टीवी देखत देखत ऊँघाही। अउ जैसे उठा के बोलबे नहीं, जा अंदर में सो जाओ, ऐसे करके, त का कही, हाँ, मैं देखत हूँ। तब आँखी बंद रही, सीधे एक ठन आँखी ल देखत रहे, ऐसे करथे। एक दिन केहे हस ना, पापा ल पूछा दो नहीं ते। केहे हस, किहिस त नहीं किहिस, एक दिन किहिस नहीं। एक ठन आँखी खुल्ला हे अइसे कहिके, एक ठन आँखी में देखत हूँ कि केहे हस ना वो, ते झूठ बोलथस एकदम। हाँसत हस नहीं ते, झूठ नहीं बोलते त नहीं हाँस। एक ठन आँखी खुल्ला हे तो। अरे वो इसने केहे हस ते, हाँ। वो इसने केहे हस ते, हाँ। वो अइसन नहीं, देख, हमन ओ दिन केहेन ना, पापा दिखाइस मोला, ए देख रे, तोर माँ सूत गे अइसे करके। मैं कहा, उठा के भेज दे अंदर डाहन से, क्या होता, तो उठाया रही तब तक केहे हस। एक ठन आँखी में देखा था भाई। त आँखी बंद हो गे रहिस, तोर जा सूत नहीं से कि किहिस पापा चमका के तोला अइसे कोचक के। तब केहे तो इसने, हाँ, देखा था नीचे गई के। त आँखी बंद रहिस अइसे कि त एक ठन आँखी खुल्ला रहिस। झपले हो जाथे, सब ला होथे। ठीक है, मतलब ना ज्यादा सपोर्ट हाल फंस जी नहीं संगवारी होता ना, एकदम मस्त बात ला घुमा फिरा के बोलही एकदम। मतलब ओकर ऊपर कुछ बोल ही नहीं सकते हैं तैसे। का देखत हस? बोलने में तो का बोलना है? बोलते तो हो तो। अभी तो केस नहीं, अभी वो सब बात ला करत रहे तन तो केस नहीं। फोटो खींचा है? का फोटो खींचा? फोटो खींचे। एक ठन फोटो दिखाओ नहीं संगवारी हो, जबरदस्त। नहीं दिखा, नहीं फिर क्या डरी माँ। ए, इतने ऊँघाय रहिथे ना, सब फोटो लेत रहथन पापा सर ने। पापा मैं फोटो लेत रहथन, देखत रहथन। हंसी घलो आथे अगर फोटो देखे। ले गब्बर के एक्टिंग कर तो। गब्बर किसे कहते हैं? कितने आदमी थे बोल तो, कितने बोल तो, चल तो। एक बार बोल के दिखा ना, चल ना, बैठ, बने बैठ तो पहले। चल ना, चल ना, चल ना। आओ संगवारी, देखते नहीं किसे अपन तरीका में कैसे बोलते हैं। चल बोल। चल ना, चल ना, बोलना, चल। जोर से बोलना, चल ना। जैसे मान लो तैं गब्बर हरे, सही है, तो जोर से बोलबे, जैसे चिल्ला के, "कितने आदमी थे?" इसी नहीं, चल बोल, किसे बोल? बोल ना, बोल ना। बोल रहे तो। मैं तोला बोले कहा था। नहीं, अरे, हम ना। अभी इसने चिल्ला के बोलो। अभी जैसे बोले थे इसने। तब तो एक्टिंग सीखबे, चल, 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 रेडी हो, चल, चल, बोल, बोल। बोलना होती, देख, मोर डाल मत दे। अब का बोल? कितने आदमी थे, बस बोल दे, उतना काफी है मोर। चल बोल। बोल ना वो। डालबे। नहीं डालूंगा। ए, झूठ बोल रहा है। बोल, बोल ना। बोल ना वो। ही, ही, ही मत कर। नहीं आना रे। बोल कहा था? कितने आदमी थे? वो देख, हाथे पर आ रहे बर्मा। हंस के नहीं बोलना है ना, तते हंस के बोल रहे कैसे? गुस्सा में। नहीं आया हमला गुस्सा। वाह। चल एकदम सीरियस हो जा ना, गुस्सा में बोलबे ता। चल बोल। नहीं आए। हाँ, ओदे सरक गे सो, चल। चल, चल, चल। चल, तुरंत माई, चल। बोल ना वो। नहीं आ रे। अभी तो बोलत रहेस। तब ते खांसथे का? मोर डहन ला मत देख, कैमरा ल देख। मोर थोत नल मत देख। चल, मैं डहन करे। बोल ना, देखाबे, बोलहूँ ता। हैं? कोन ला देखाबे? ते बोल तो पहली, चल ना, मैं डाहन ला देखत, मोर डाहन ला मत देख, चल। देखत तो आज। चल ना, बोल ना हो। नहीं आए का? ए, बड़ शर्माथे संगवारी हो, नहीं आए भाई के। चलो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये हमर शोले, अब बाकी शोले ओती।